सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। आज आली बात केवूं करणमाल ऋषि री। तो बा करणमाल ऋषि वे, बो रोजीना भ्रमण करने जावे, एन कीकर विने बेमाता मिले और बेमाता हूँ बेसबाजी करे, हे बेमाता, ए डोकरी तू सुबह साणी क्यों फिरे इतनी बेगी बेगी, दो टाबरिया लियोड़ा हाथ रे मायने, डाकणिया फिरे ज्यूं क्यों फिरे? तो बेमाता पाछो बिने कई श्राप देवे, एन कई वो पत्नी पनीजे, एन विनी पत्नी पनीज ने आवे, एन वो धोबी री लड़की ने पनीजे। तो धोबी री लड़की ठा पड़े, जण वो हाथों हाथ ही आपरी लुगाई ने छोड़ दे। हाथों हाथ लुगाई ने छोड़, एन संत महात्मा बण जावे। तो संत महात्मा बणे नी, तो पाछो बा हेंका रो नाक ने हिरणी बणे, तो किकर तो बा हिरणी बणे, एन किकर पाछो बदलो लेवे। जिनी बात केवूं, बहुत बढ़िया ज्ञान री बात है। हमें मैं बात हरू करूं। तो बू एक शहर हो, एक शहर हो, बू उठे करणमाल ऋषि रेवे, बारी जात ही। करणमाल ऋषि, बारी जात बाई जी। तो बो काई करे, सुबह सुबह भ्रमण करने सुबह सुबह भ्रमण करने जावे। बू एक दिन काई करियो के बेमाता 4 बजेड़ी सुबह री, दो टाबर लेड़ा हाथ रे मायने, दो हाथ में खाक में टाबर लेड़ा ने बा खाती खाती जावे। ए लटिया खुला करेड़ा, तो बिने निंगे आई। ऋषि ने निंगे आई ने कियो रे के तू डाकण एक, शेरण एक, भूतनी एक, पलीतनी एक, इतनी बेगी ही जावे, दो टाबर लेड़ा, किने खाई टाबर? तो कियो तू थारे रस्ते जा, मैं मारे रस्ते जाऊं, थारे काई लेणो देणो? के लेणो देणो किकर कोनी, मने बता, है कुण? के तू पूछ मती मने। है के तू पूछ मती, पिस्तावेला। के मैं तो कोई को पछताऊं नी के। मने वे जड़ी बात, है कुण? तो कियो हूँ जण मैं बेमाता हूँ। तो बेमाता वे ने एड़ी क्यों फिरे के? ए लटिया खुला, छोटा छोटा टाबर लेड़ा। बेमाता बापड़ी अठे केना वास्ते आवे? तो कियो गेला, मारो तो बेमाता रो गड़नो न भांगणो, एन धर्म धक्को देवनो। मारो तो काम वोई जे। जणा फिरू ने केना वास्ते। इतो तू पूछ मती, तू पिस्तावेला। तो कियो के जण बताओ थे एड़ा बेमाता हो, जणा मारो ब्याव किन साथ में? है के मारो ब्याव किन साथ में? तो कियो पिस्तावेला। तू मती पूछ मने, थारी जिंदगी खराब है जी। के हाँ, मने बताओ के। जण कियो थने बताऊं, जण एक धोबी री लड़की हूँ शादी है। तो वो मन में विचार करियो रे भला भगवान, गेली बातां करे बड़के मैं बेमाता हूँ। मैं धोबी री लड़की ने केने पनीजूं? तो वो बा जित्ती वेनी हिस्ट्री बेमाता हेंग बिने बताई के फलाना फलाना गांव में बिनी लड़की है, उठे तू पनीजेला, बा लड़की थारे आवेला। बो माथा में सेट कर के दिन उगो नी, बिने गांव में जा, खने नंदी बेवे, बिने नाक देऊं मारन के। पछे मैं किने पनीजूं के? तो बू हमें वो तो आप काई कियो बेमाता के जा, ओ मारो बचन है। के बचन है थाणो जण मैं थाने पनीज ने पूछूला। थाने पाछो पूछूला बेमाता ने, केवे वो लड़को। तो कियो आई तो घड़ी है, आई पुल है, आई टेम टेबल है, एन अठी थने राई घटेला न कोई तिल बदेला, हगे ठोड़ लादूला के। हगे ही तो टाबर, ए टाबर दूजा रे पेट में नाख दूं, पण भल टाबर तो लेन जाऊंला नी। लिया फिरूं, धर्म धक्को देऊं जाऊं, ओ रस्तो ईज। थने अठे मिल जाऊं के तू मारो राम राम कर लीजे। कियो वा के कोनी। दिन उगो बू न वो तो आपरे मायता ने कियो मैं तो कमाउण खाउने जाऊं। है के मैं कमाउण खाउने। तो बेटा जा, भाई छोरी थोड़ी है जो डर लागे। तू तो बेटो है, कठे जा सके न कठे कमान तो कियो मैं 6 दिन कठे काम हकरो हाथ आईगो, जण तो मैं रह जाऊं, ए नी जण मैं तो पाछो। तो थारे जचे ज्यूं कर के, माँ बाप कियो, थारे जचे ज्यूं तू कर। बिने जो जावण भी लड़की ने मारने वास्ते बू। तो बू आगे पगा पाले बेता। पुराने टेम री बात है, तो पगा पाले ही बेता। हमें वो रवाने हुयो। वो जावे 2-4 दिन में गांव पहुंच। इण गांव में पहुंच्यो बू न बा लड़की लाण अचानक ही पाणी लावे बा तो नंदी पे खन्ने। हाँ। लड़की ने बिने हेंग पूछे। पूछे है। वो लड़को। अच्छा। नाव पतो गांव हेंग पूछे, हाँ। किनी है, किनी नी है। हाँ। जद बिने बापड़ी ने काई ठा। हाँ, के भाई, हमारी शादी करी। ओ मारो पति जे, हाँ। एन मने मारी। हाँ। तो वो बताई दिया। हेंग आपरो बताई दियो पतो। हाँ। वो तो घणी करीन कोई थोड़ी मुंडा आडो हाथ दे, हाँ। नंदी रे खने ले जा, हाँ। एन चार छुरा ठोक, ठोक। एन बिने बेवाण दी नंदी में। नंदी में बेवाणी बू, हाँ। तो बा बेता बेता थेड़ तिरती तिरती गी। एक गांव रे मायने बू उठे काई, हाँ। ब्राह्मण देवता भळे ही आवे। हाँ। ब्राह्मण देवता आवे उठे नावने हिनान पड़ा करने। आवे। मारो नेम। नेम। बे हिनान पड़ो करन बू पाछा घरे जावे। जावे। जिते एकदम वा लड़की दीस। दीस गी। तो ब्राह्मण देवता रो काई नेम हो, कोई जीव जिनावर आवतो तो काढ़न पछ जाता बारे। बारे काढ़ता। के भाई ओई जीव है। हाँ। चौमासा रो टेम। टेम। तो नंदी नाला तो बेई है बू। बेवे है। जणा बू एकदम बिने चुट्टी उला कानी खांच। खांच ली। उला कानी खांची, लड़की ने देखी, चार छुरा ठोकेड़ा, पेट में लोही बेवे। ओहो। एन बू बे घरे लेन जाता। लिया है। माने लड़की तो ही कोनी। ही कोनी। उठे घरे जान आपरी पत्नी ने कियो, हुणे टाबरा री माँ। हाँ। कियो काई? के आपारे लड़का तो है, है। लड़की है कोनी, भगवान लड़की भेज। भेज दी है। हैं? के लड़की भेज दी, हाँ। पण आ दुखियारी है लाण। दुखियारी बड़ी। इने छुरा ठोकेड़ा के, ओहो। आ बेहोश होयोड़ी है। होयोड़ी है। इन दवाइयां गोलियां दिरावां, हाँ। इन पछे गांव पत्तो लगावां। लगावां। हाँ। तो अब बिने डॉक्टर बुलाया, दवाइयां, पाटा, पिंडी करे जन हौल वीजे। बिने लड़की ने हौल कर। बिने लड़की ने हौल करी बू, तो बा तो लड़की लाण यादगिरी जावी है। जावे, भूल गई। आ तो भूल गई, पाणी पड़िया मुंडा रे मायने करिया, बिने उम्र ऊभी जणा। हाँ। ने नंदी में तिरोड़ो मानखो कदी जीवतो वे? कोनी वे। तो बू बिने पूछे तो बा के पिताजी, मैं तो की जाणू ही कोनी। जाणू ही कोनी। बा पिताजी ने माताजी मान लिया। मान लिया। बा मन में होचियो रे के भाई अपणा यही जे हमें। हाँ। आपा भूल गा अपणा माइत बापा ने तो। भूल गा। ए लई लाया अठे हौल करे, कुणी तो छुरा ठोक्या न कुणी नी ठोक्या। नी ठोक्या। मने ठा है को। नी। तो बू बा लड़की तिल बती जव बदे। जव बती तिल बदे मोटियार है। जी। मोटियार हुई ने एक दिन ब्राह्मणी बोली बू। हाँ। कियो के हुणो पतिव्रता। हाँ सा। कियो काई? के खाली आंधा होयोड़ा मती रो। मती रो। के जण काई करूं? हाँ। के पर बाई री हगाई करना वो। आओ बनावा। हैं, के बाई री हगाई आ। हाँ सा। तो बू बे ब्राह्मण देवता एक गांव गया, दो गांव गया, रिश्तेदार आया कोनी। आया कोनी। बिने हगे गांव में जाता। रिया है। वो छुरो ठोके नी, हाँ, उन गांव में। उन घरे जाता रिया। रिया है। बाणे एकाएक लड़को। ओहो। हमें बो 21 बरो है। तो बू उठ जान कियो ब्राह्मण देवता ने के भाई मारी किन्या है। हाँ। एन मारी बाई रा पीला हाथ करूं, करूं। मारी लड़की देवने, हाँ। मैं आयो। आयो। तो बे राजी हिया के भाई घरे आयोड़ा गनाइत। हाँ। एन अपर काई, हाँ, छेजे। जी। वो लड़को ही राजी है। तो ब्राह्मण ने वे आपरे है गांव नाव पत्तो बतायो। हाँ। एन फलाना फलाना दिन आजो जो पनीज ने ओ नारेल। नारेल झिलाई दी बाने। अच्छा। जान हगाई करिया या। हाथों हाथ ही नारेल मंगान दे दियो के फलाना दिन पनीज ने आए। तो वो कमी बन घर में की हो कोनी। लड़का रे बाप रे घर में। हाँ। तो वो वे तो आपरे बढ़िया विधा धाम धूम जान छड़ा। एन पनीज ने आय। पनीज ने आ हुआ बू पनीज लड़की ने लेगा घरे। हाँ। लड़की ने घरे लेन गया बू तो बा काई करे, एक दो दिन तो वो भूल गो। वो भूलियो, अन दो चार दिन रियो भेळो, अन भूलियो, अन एक दिन इने हुता हुता ने याद आई। ए भला भगवान, अपन बेमाता काई कियो? के धोबी री लड़की पनीजी तू? मैं तो ब्राह्मणी लड़की पनीज ने आयो हूँ। वो तो चार बजते ही बेगो बेगो उठ ले लोटो रवाने हे। बिने किने बन में जाणो, वो तो ई जावे निंग करने। ई जाणे मारी लुगाई जाऊं दे कोन मन रात रा इतो बेगो। तो बा लुगाई बोली के पतिव्रता रात रा इता बेगा? के मैं तो फिर न आऊं, पाछो आऊं। जणा बू लोटो लेन जावे न बा बेमाता हगे दो टाबर लेड़ा हगे जागा माते। हगे जागा माते ऊभी न कियो ए बेमाता? के हाँ। तू तो बेमाता है कोनी। है कोनी। के जण कुण हूँ? के मने कांडा डाकण, एक शेरण, एक भूतनी कुणी है? कुणी है? तो कियो थारे काई लेणो देणो, हम थू तार तार पनीज गो। हाँ। एन हम मने मती पूछ के। मती पूछ। के पूछूं कीकर कोनी? यूं बेमाता थने कुण मानी के? हैं के यूं थने कुण मानी? तो बू आगे सतजुग रा पोरा थाने ठा ईज है। आगे हाच माच है, बातां हियोड़ी है। जण कियो के बोल बोल, ले बता। मैं धर्म धक्को देऊं जाऊं, तू हटके बता बोल। काई पूछे? के मैं पूछूं, थे कहता नी के भाई धोबी री लड़की परणीजो। मैं तो ये असल एन ब्राह्मणी लड़की परणीज न आयो हूँ। कियो मने मती पूछ, हमें लुगाई आयगी, तू नेचो कर ले, एन तू पिसताई। पछी संत महात्मा करतो फिर तू। एन संत महात्मा बणी बैठो, एन तू मान। के नी, मैं तो मानूं एक लगान लागते ही, मानूं कोई। जण जा बाईज है के। हैं के बा धोबणी जे? के है कोनी। के है कोनी नी, जण आप हाथ रा चीरा ठोकेड़ा देख लो चार। कुड़ती ऊंची करन देख जे पेट रे मांई लागोड़ा चार चीरा। बा मरी कोनी है। बा थारे लिखेड़ी, मैं बेमाता खुद लिखण आली। मैं लेख खुद लिखण आली। तो मारे लेख लिखेड़ी तो टले कोई। लेख ने मेख मारणे कोई कोनी। अने बू बन्ने तो रीस आई तो बाईज आई। ए भला भगवान, आपां री जिंदगी तो डूब। आपां रे घर में धोबी, धोबी री लड़की। है ना, बू बीने तो री आई, वो तो करणमाल ऋषि जायो, खातो खातो। के तो बूट खोल बारे मांई बड़तो बू। बूटा हमेत मांई दौड़। दिन रे उगली। बा लुगाई पूछे रे पतिव्रता, बूट हमेत मांई क्यों आवो? बूट काई लाया? के थारी कुड़ती आगी, मैं थारे पेट देखूं, तो मारे पेट में काई देखो के? मैं कोई डाकण हूँ, शेरण हूँ, भूतनी हूँ, पलीतनी हूँ, जो थे मने काई देखो? के नी, नी, तू हटके कुड़ती आगी ले जकी। कुड़ती आगी लीन बू चार छुरा ठोकेड़ा। चार चीरा आयोड़ा हाथ रा, हौल करावे तो काई वे, टेका जो बेत रेवी जे। हमें बू, बो तो हाथों हाथ ही रवाने हे। के थू जाणे थारो काम, मैं तो संत महात्मा बणूं। हैं के मैं तो संत महात्मा बणूं। बा मन में विचार करे रे भला भगवान, एड़ो मैं काई बुरो बिगाड़ करियो। मारो धणी लान छोड़ी, एन संत महात्मा। तो बू तो जान धूणी तापने बैठ। बो धूणी तापने बैठो बू, बा मन में विचार करे रे राम जी, मैं ब्राह्मणी लड़की, मने कुण ले जाई, एन मने परणीज दुखी कर रे, अधपरणी करन छोड़ दियो पति। बा बू यूं कर कर मन में यूं फूट ने हिरणी हे। बा मरी नी, जण बा हाथों हाथ हिरणी हे। हाथों हाथ हिरणी हुई बू, बो करणमाल ऋषि जको माला फेरे, तपस्या करे। एने धूड़ो आवे, पहाड़ा कर उड़े, तो इत्ती तो डिबो आयगो धूड़ा रो। कान में चिड़िया आलो घाल दियो। तो ही माला रटे, राम, राम, राम रटे। कीकर बो कलक झाड़े आपरो। पण बू हमें बो यूं झड़े कोनी। बो 178 माला फेरे, 108 फेरे, तो ही हगला नाम जपे नी। बा हिरणी हेंकारो नाके न बे तो हेंग अलीण हे जा। सब माला अलीण हेंग एड़ी हे जा। तो बो जित्ती कित्ती तपस्या करे तो बा तो हिरणी लारे बैठी हेंकारो नाके ने भंग कर। यूं करता करता बू चिड़ी आलो घालियो। एक दिन चिड़ी बारे चुगो चुगने कान में निकल, चिड़ी चुगो देखन गी। मोटा मोटा बाल जण चिड़ी आले ज घाले जाणे के भई अठे माला हेला। तो बू बा चिड़ी चुगने जावे, अड़ने झांकेड़ो फांपेड़ो आयो। आंधी में आया। तो बा चिड़ी बारे रे, चिड़ो तो उड़गो माई, बिचिया कन जातो रियो। एन बा चिड़ी बारे, बा चिड़ी बारे री बू दिन री उगली हुई न बा चिड़ी माई आई। उठे आवे न बा माई बड़न लागे, चिड़ो बड़न दे कोनी। टूंचो ठोके के जा तू राते बारे री। थने बड़न दूं कोई। बा होगन खावे चिड़ी बू, नी नी जको होगना खावे। पति री खावे, टाबरा री खावे, सबा री। तो ही नी माने बो चिड़ो। जण बा चिड़ी काई कियो? के हुणो पति देव। कियो काई? के भाई जे मामे की चूक वे नी, तो इन करणमाल रे ऋषि ने पाप लागे नी, जितो मने पाप। वो बा चिड़ी तो कियो। एन के बीने ऋषि रे मन में आई, हे भला भगवान, मैं एड़ो काई पाप करियो? मैं तो रात न दिन माला रटूं, राम रो नाम लेऊं। तो अब वो आगे जिंदूर मुंडे बोलता। तो चिड़ी ने एन चीड़ा ने कियो, थाने 100 ही गुना माफ है। माफ है। मने केणो पाप लागो। लागो जो बताओ। मारे तो इतो तो धूड़ो आईगो, तो ही मैं गिंदरत करूँ कोनी। कोनी करूँ। रात न दिन माला। फेरूँ। तो कियो तू माला तो फेरे। फेरे। पण थारी लुगाई ने तू पनीज न आयो। आयो हो। ब्राह्मण लड़की करन लायो तू तो। लायो। बी में की चूक हो कोनी। कोनी हो। एन बिन में भगवान बेमाता ही लिख दिया अंट। हाँ। तो बिना कुण बिखेर सके? कुण लिख सके? जको थू के पनीज न 6 दिन राख न आन अठे तू संत महात्मा बणगो। बणगो। थारे लारे देख कुण बैठी? ओहो। के है के थारे लारे कुण है? कुण है? के कुण है? के थारी लुगाई है। लुगाई। के मारी लुगाई ने मैं घर छोड़न आयो। आयो तो। बा हियो फोड़ है, बा हिरणी बणी के। बणगी, आयो। रात दिन बा चिंता करे। आ हिरणी बैठी है। आ थारे लारे बैठी, हाँ। एन तू जित्ता कित्ता नाम लेवे न जपे नी, ओहो। तो आ एक हेंकारो नाखते ही थारा हेंग अलीण है जावे है। तो बो करणमाल ऋषि रे मायने मन में टेंशन बड़ी, भला भगवान, जण हमें मैं कीकर हुदरूं? कीकर हुदरूं? केड़ा काम करिया, आपा दोषी है। तो बिन चीड़ा ने, चीड़ी ने पूछ्यो कि ओ भाई थे ही जिनवर है, हाँ। मारो काई मोक्ष वे जण मैं पाछो सही हूँ के। तो मैं काई करूँ जण सही हूँ, मारो पाप झड़े। हाँ। के थारो पाप यूं झड़े, हाँ। आ नंदी बेवे, ओहो। इमें जान पड़, पड़ जा। तू मर जा। मर जा। मरता पाण तू हिरणियो है। हैं? के मरता पाण हिरणियो है ही, एन थारे पाछो जोड़ो रे। जणा तू के थारो पाप झड़ेला। नी जणा पाप झड़े कोई। तू तो पाप में डूबोड़ो पड़ियो। काटो। एने बू बात कहता जे लाग्यो। धूड़ो उकराळ चारू मेरू, बाळ हाळ झटक, एन जान नंदी रे माई पड़। महाराज नंदी रे माई पड़ता ही बू हिरणियो होगा। हिरणियो हियान बा हिरणी बैठी, रीस करीड़ी। हिरणियो हेवता ही बू लार लार दौड़ियो, अन बा तो धके दौड़ड़ी जावे। के भाई मने अधपरणी करी, एने भले थारो जोड़ो राखूं। बा कई दूर कियो मैं इने अटी अटी दौड़ाणू। एने बू यूं दौड़ता दौड़ता अड़ने काई करियो के एक राजा, राजा साहब बू शिकार खेलने जावे। जावे। राजा साहब शिकार खेलने जावे ने बो हिरणियो दौड़तो निंगे आयो है। हिरणियो दौड़तो निंगे आयो ने राजा साहब ठोकी बू बंदूक री जको विने मार दियो है। विने मारियो ने हिरणी ने रीस आई। ओहो। हे भला भगवान, नीठ तो मारो घरवास हेवतो पाछो। पाछो। एन मारा हिरण ने मार दियो राजा। बा हिरणी बू दौड़ती दौड़ती फदाक मारती आन हिंगड़ा माथे पड़ अधमरी हे। हमें बिने प्राण छूटण लागो न बा पड़ती काई कियो, हे राजन, मैं तड़प तड़पन मरूं नी, ज्यूं थू थारे अनमानत राणी रे जावेला मेला, एन थू ही रस्ता में ठोकर खान। ओ मारो सराप है के, है के ओ मारो सराप। राजा कियो, आपा जावां ही कोनी कदी अनमानत राणी रे। कीकर मारू के? एन कीकर सराप? मैं तो कदी जाऊं ही कोनी के। तो बो हिरणी, एन बो दोनी मारे। धणी लुगाई बे तो मरगा। हिरणियो ने हिरणी बे मरिया न हमें बू राजा साहब काई के शिकार खेल खेला घरे जावे। घरे जावे तो बे राणियां उडीके, के रे अपारा पति 2 दिन या शिकार खेलने गया। एन घरे आया कोनी। बाणो काई नेम हो बू राजा रो, दिन बदिया पछे बे रोटी नी जीमता। बाणो इत्तो नेम कड़ो हो। तो दिन बदिया पछे रोटी नी जीमता, आज बे हातू राणियां ऊभी अरदास करे छेऊं ही। एक तो लाण अणमंत्रण ही। एन बू बिने तो मानता कोनी छेवां ने। तो बू बे थाल लिया ऊभी नी, तो कियो पति देव रोटी जीमो, रोटी जीमो। के दिन अस्त हूँ लागो मैं जीमू को। सूरज भगवान अस्त हूँ लागा मैं नी जीमू। जण कियो बातां करी आपसरी में दोन तीनों, दो तो खने ऊभी जी, चार बातां करी के यूं करो के नी माने राणी जकन कन चीर है के दिखणी रो, बिन पीर रो, बिन राणी ने आन के 2 दिन राजा भूखा है, तू घड़ी भरी ओढ़ ले, राजा साहब जीमे जिते, एन पछ थारी मेला पाछ जाती। हैं के पछ पाछ जाती रेजे। तो बू दासियां ने कियो थे दौड़ो जान के ना हो। ने राजा साहब भूखा मरता मर रे। ये तो कलमीज गा के 2 दिना में। बे बू दासियां दौड़ी दौड़ी गिवी, कियो बाई जी, बाई जी। कियो काई काम पड़ियो आज मारू? के काई काई थाणा पति देव है, बे भूखा मरता मर रे। तो बा बू पतिव्रता नारी ही। कियो हे भला भगवान, की कोने अपां अनमनतण हाँ तो हाँ, है तो पति ज। बी नाव में तो बैठा हाँ। एन अपां जाणो। तो के थारे पीर रो नी दिखणी चीर ले। हाँ। एन बे रोटी जीमी जिते थाने ऊबो रहणो पड़ेला अपूठो। ओहो। के तो ऊब जाऊं। मैं तो ऊब जाऊं, म्हारो धणी रोटी जीम जण क्यों नी ऊबी रहूं? अच्छा। बा तो दिखणी चीर ओढ़ बू राजा साहब हुता माई जिते है चंदन बारे है। एन राणी कियो के होती के बादल आडो आयोड़ो। ओहो। हालो रोटी जीमो। जीमो। राजा साहब आन बू रोटी जीमे। रोटी जीम जीमान रिया। एन बा राणी तो घरे जाती। आपरे मेलां में गी, एन अंधारो हे। अंधारो हियो ने कियो, ए राणिया इतो बेगो अंधारो? थे कोनी, हाल दिन है खासो। ओ तो अंधारो पड़गो। बात कांई हेवे जड़ी बात बताई। नी थारो माथो उड़ाई दूं के। तो डरे तो है ही राणिया। कियो हाउल करता काउल है। तो राणिया बोली के राजा साहब के हाँ, थे भूखा मरो 2 दिन रे जण म्हारो जीव दुख पायो। दुख पायो। एन बा तो राणी ही थारी अनमानतण। आहो। जकी चीर ओढ़ड़ी ने ऊबी के। ऊबी। ओहो, इत्ती फूटरी के म्हारी बा राणी। आहो। एन ते छेऊ ही मने भिड़ान भाकर कर रे। दियो है। जणो मैं तो मेला जाऊं कोनी। हाँ। आज मैं तो उठ जाऊं के। जाऊं मेला। राणिया के देख दुख मोल आयो है। मोल आयो है। वा तो खूबसूरत पर हेंगू फूटरी। हाँ। आपा तो भिड़ा भिड़ू, एन राजा साहब ने कदी जाऊंदा कोई नी। पण मौत हेला पाड़े बू देखो। ओहो। जण कांई करियो, बे राजा साहब बात करियो। करियो। राणिया के इतना दिन तो कदी गया ही कोनी। हाँ, ना जाओ। हम बुट केन जाओ के? हाँ। बा तो बिना मानतन राणी। तो कियो होन मती हो, मैं तो जाऊं। जाऊं। राजा साहब बात करन बू जावे। हाँ। रस्ता में आई ठोकर, पड़िया हेठां हा नीर। हा नीर यो राणिया ने ठा पड़ी। ए भला भगवान, केड़ा काम करिया है। आपा केड़ा तो रोटी जिमाई, केड़ो दिखणी चीर ओढ़ायो, एन अपारा राजा साहब जाता झूठ बोलिया। तो बू बान राजा साहब ने ला, ए लव चलव कर, एन बाने दाग दियो, एन बे हिरणी रो इत्तो सराप लागो, जण बे राजा साहब खत्म ही गा। तो बार लायर दो जोड़ो रहता, ए बीचे जान ठोकी बंदूक री, बे मारे। तो मरता मरता वो सराप देवे नी तो वो सराप लागे। तो वो अठे म्हारी बात पूरी हुई। राम राम सा, ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।